के पी ले, मेरी तबीयत खराब हो रही है। आज स्कूल में ना चाले? आज ना जाती, तम जाओ, मेरी तबीयत ठीक कोन्या। बेबे, नीत कोन्या इसकी। नीत तो तेरी कोन्या, तड़के की लोट रही है, इसते बढ़िया स्कूल में चली जा। तबीयत खराब मेरी है, समझ गई? तबीयत खराब मेरी है, तू तो ढोंग कर रही है, मन्ने बेरा कोनी, रोज दूसरे दिन यो ए काम है तेरा। मेरी तो कह दिए मैडम तै, उसकी तबीयत खराब है। मेरी कह दिए मैडम तै कि मेरी तबीयत खराब है, अर वा तो न्यूए लोटी रहवे सारा दिन। तन्ने बेरा ना, काल सांझ ने भी न्यूए लोट रही थी या। ठीक सै। हाँ बेटा, कह दिए, न्यू कह मोबाइल पे लाग रही थी। बाबू, तेरा ही मोबाइल है, our new देखूं थी, किसे का वो तो नहीं आ रहा फोन फान। हाँ बेटी, सारी हाण मोबाइल पे लागे रहो, तेरी माँ तो है नहीं। मोबाइल लेके बाबू, टच का फोन है जो गेम खेले जाऊंगी इसमें। इसा ब्योंत कित है बेटा म्हारा, अक टच का दिवा दूं मैं। हाँ बेटा, पढ़ लिया करो ने। बाबू, भीतर पढ़ने लाग रही थी, लाइट चली गई, वो भी जब आगी बाहर। झूठ बोलण में तो सब तै माहिर है। बाबू, एक बात बता, जब भीतर पढ़ रही होती तो बाहर भी किताब ल्याती? क्यों, मैं तो सुबेरे की पढ़ने लाग रही थी, इसी हो तो तू पढ़ ले ने, सारी हाण लोटी ए रहवे है। सवेरे की पढ़ण लाग रही थी तो फिर स्कूल में ना गई? काम भी मैं ही करूँ घर का, आप चली जाओगे स्कूल में, मेरी टेंशन घर के काम करे ना तो ये लाली लिपस्टिक ना लगाए पाओ। तू देखे बाबू इसके होठां ने, मारे ना मुक्का। तेरे की तरह बिंदी तो ना लाती। बिंदी तो ना लाती। या तो लिप लॉज है। ल्यो, या लिप लॉज है। ए बड़ी। ये लिप लॉज पॉज के बोल रही हो, मन्ने ना बाबू, उस भाभी की ठा के ल्या रही है, वा आओगी देखे पीछे पीछे, उलाहने देती। किसे के घर ने जा तो नू कोन्या, हाँ, किसे का किम्मे भी ठा ल्यावै। मैं क्यों लाई थी, भाभी ने खुद दे दी थी। इसा मारूंगा कान पे, भाभी तो ब्याही थ्याही है, तू ब्याही थ्याही है? कुण समझावै फिर इसने? तू तो बोले ना के मेरे पर चढ़ा दे बाबू ने, तड़के सांझ छोह में। बाबू, मैं इससे बड्डी होंगी ना, इसने समझा दे या बात आराम तै। मैं कहूँ तुम दोनों चुप हो जाओ, मेरी सुणते नहीं, जणू पड़ोस में गा रहा हूँ मैं, इसे तरियां बोलो हो ये। सुणा दे बाबू, तू सुणा दे। न्यू समझ में ना आवे थारे, थारे फेरे फिरवाऊँ हूँ। मांजते रहियो फेर भांडे आगल्यां के। इसके फिरवा दे बाबू फेरे, इसने घणा चाह है ब्याह का। चाह तो तन्ने भी है, ये टिक्का बिंदी लगावे। मैं छोरी तेरे इसे मार दूंगी, समझ में नहीं आओगी तेरे। मेरे क्यों मार देगी, बड्डी तो तू है। छोरी दादी मत बणा घणी। बाबू, इससे क्यों ना कहता तू? ई ताई ना के अंदर तू कम है। ना, मैं करूँ सारे उल्टे काम। आया था समझाण, मन नहीं लागी, बहस कर रही है आपस में। मेरे धोरै घाट बैठा कर, खड़ी हो ले उरे तै। क्यों, तू मेरे धोरै कम बैठा कर, तू खड़ी हो ले। एक यो टीका तार। ले बाबू, ले। और ये लाल होठ क्यों कर रही है? बाबू, धो लूंगी। समझ लो, गरीब हाँ, ना है गुजारा इतना। क्यों मारो हो मन्ने? दो दो जवान छोरी। बाबू, तू तो इसी बात करण लाग रहा, ज्यूकर हम कोई उल्टे रास्ते पे चाल पड़ी हो। ये उल्टे रास्ते पे बहस तो आप ला रही हो। तो बाबू, होठ देख, क्यों टीका ला रही या बिंदी का करे? क्या मतलब होया? हटा तो दी बाबू, ले, कोनी लगावां। कै पाछे हटाई? छोरी खड़ी हो जा, इन होठां ने पूछ ले, ना इब श्रीदेवी बना दूंगा तने। बेटा, मेहनत मजदूरी करके तमने पढ़ा रहा हूँ, ध्यान दे लो मेरे बेटा, पढ़ लो। ठीक। थारे तै उम्मीद है। और खड़ी हो जा बेटा, जा। तू भी बेटा। बाबू, मन्ने अपने हिस्से का काम सारा कर लिया, इब दो घड़ी लोट भी जाण दे। लोट ले, मैं कर लूँ थोड़ा बचे और। किम्मे ना बच रहा बाबू, कह के भी ना जा। अच्छा, लोट जा बेटी, लोट। ए बेटा, मैंने तब तक कही थी ना, मका अक्सर ने कितना मत जान दी। माँ, इसी बात कर तो बालक थोड़ी ना बांध के रख लूंगा। अरे, आपने देखण वाले आओगे। जब ये भाज्या वो, ब्याह कराने की नीत कोनी उसकी। तो रोक ना ले भाई, दो मारे कान पे, तू तो बड्डा है। यार, तू मेरे लेवा, तू बड्डा है भाई, बाप तेरे सिर पे है कोनी, तू मारे जा इसका है। वो भी माँ सारी वाली बात करे। तो उनको बात मानसा तो घर में रहना चाहिए। तो रहना चाहिए, मन तो कह दी, तै भी कह दे माँ। राम राम जी। राम राम जी। खुश रहो। बैठो जी। जी, आपका लड़का है? हाँ, ये मेरा बड़ा बेटा है जी। अच्छा, दो बताए आप लड़के? जी, वो कॉलेज में जा रहे हैं। अच्छा जी, वो बताया होगा रणधीर ने। हाँ, बताई थी। रिश्ते के बारे में। बताई थी, जिक्रा करया था। तो कहो तो मैं छोटे वाले ने बुला दूँ? ना जी ना, यो देख लिया, दोनों एक से होंगे बस, बाकी फोटो भी देख लिए थे मैंने। ना, बालक तो मेरे सीधे हैं, और मैं क्या बताऊँगी, अड़ोसी पड़ोसी बताऊँगी ये चीज़ पे। ना जी, सुंदर है बालक तो। और जी कोई डिमांड डुमांड? जी, जिसने बेटी दे दी, उसने सब किमे दे दिया, क्या डिमांड होगी? आप जैसे बढ़िया लोग कड़े रह रहे हैं जी, सब किमे दिए पाछे भी ताने मारे हैं लोग। देखो जी, अब अपनी सोच है लोगां की, कोई धन पे मरे, कोई मरे बालक पे। हमने तो जी आपके बालक पसंद है, और फोटो हम देखे थे आपके बालक। ना जी, एक बार आके देख लो फिर भी। देख लो, न्यू करो तो फिर देख भी आवांगे। आ जाइयो। कोई दिक्कत ना है। बता दियो हमने कब आओगे। ठीक है जी। और कुछ पूछना हो बेटे के बारे में तो पूछ लो। कौन सी में पढ़े बेटा? मैं नौकरी लाग रही, छोटणिया पढ़ा है। अच्छा, नौकरी लाग रहे हो? सरकारी लाग रहा है बेटा भी, बड़ा मेरा। शिक्षा बोर्ड में लग रहा है क्लर्क। अच्छा, अच्छा, बहुत अच्छे बेटा। और मेरे दोनों बालकां में कोई है भी नहीं पीने का ना खाने का। या तो सब तै अच्छी बात है। आजकल बालक नशे में डूबे पड़े हैं। मैं वही सोचा हूँ, भगवान ने बेरा ना मेरे कौन से अच्छे कर्मां का फल दिया जो इसी औलाद दी। नो जी, म्हारे तो सारे पूजा पाठ वाले हैं, म्हारा बापू भी शायद है। सब अपना सवेरे पहले नहा धो के पूजा पाठ करके अपना काम पर चले जा। बहुत अच्छी बात जी। बालक बहुत बढ़िया हैं जी मेरे, इन्हें के सहारे जी रही हूँ। बुरा ना मानियो जी, मेरी माँ बतौरी बहुत सै। चाह पाणी की मैं करे कोनी जुगाड़, बातां में लाग रही है, चाह पाणी तो किमे प्या दे माँ। ना जी, पी के आए थे। अरे बात बात में रहने दो, बेटा। रहने दो। थारे इतने अच्छे विचार सुन के हूँ सोच लिया, मैं चाह पानी पी ली, पेट भर दिया तुमने। जिसा रिश्ता मैं ढूंढ रहा था, जिसा परिवार ढूंढ रहा था जी, उस तै भी आगे हो। आपकी बेटी की दिक्कत नहीं होगी, बस बात इतनी है। बस जी, और एक बाप ने के चाहिए? अरे उनका तो ये जी आड़े तो जानने भी नहीं करे, इतने लाड बढ़ा देंगे। क्यों, हमने तो माणसां का तोड़ा है। बस, धन्य हो जाना मैं तो। सुखी जीवन। बना दे, मैं चाचू। ये नाटी के तो जमाना उठा ना, ना, ले आओ। चाय बना दी ले। छोटा भाई बेटा, कौन सी पढ़ रहा है? BA पढ़ा है। अच्छा, होशियार है? हाँ, ठीक है जी, लग जा नौकरी दिखा, बाकी किस्मत। हाँ, किस्मत। चलो, अच्छी बात है बेटा। सबसे मेन बात तो न्यू जी, देखो, न्यू जी, 40-50 हजार रुपये मेरी तनख्वाह है, किमे खेती बाड़ी हो जाए, गुजारा हो जाए। अच्छा, मैं तो चालूँ बेटा, और भी काम है। बस चाय पी होगी, और दो तीन रिश्ते और बताए थे, और मेरा तो आड़े पेटा भर गया, ये भी नहीं जाऊँ कित्ते भी। ठीक है बेटा। ठीक है। खुश रहो। बाबू या घिया दे के गया था, और मैं का रायता बनाऊंगी आज। रायता ने रहण दे, सांझ ने भी खावांगे, खाटा हो जाएगा। सब्जी बना लिए, ले मैं बना दूंगी। फिर के किते कोनी होगा खाटा? फ्रिज सै, किधर रहेगी? आधे का ही बना लूंगी, आधे का सांझ ने बना लूंगी। हाँ, दोनों टाइम रायता ही खुआइए। क्यों, खा क्यों नहीं लेवे? फिर क्या हो गया, इब सब्जी बन जाएगी, दोनों टाइम वाए काम आ जाएगी। बाबू ने भी रायता ही पसंद है, मन्ने दे दे। बाबू ने तो बेरा ना के पसंद आई, बाबू वाली, रहण दे। तो मैं तो खाऊंगी रायता, मन्ने पसंद है, और बाबू खा ले होगा, मन्ने बेरा है। फिर तन्ने पसंद है तो मतलब सारे तेरी पसंद गेल चल लेंगे। क्यों, तू भी खा ले, तेरे क्या हो रहा है? कोनी खाऊं मैं। सारी हाण लड़े जाओगे। बाबू, न्यू ना हो थोड़ी। बात छोड़ गई। भाभी न्यू ना हो ले। दिया है उसका। दे आऊंगी जब जाऊंगी। बाबू, सब्जी बना लियो इसकी। रायता बना ले बाबू मैं। ए, पर डट जाएगी? तुम किमे बना लियो। बाबू, सब्जी दोनों टाइम चल जाएगी ना, खराब होगी। क्यों? और रायता कोनी। तेल बच जाओगा। सारी रांद काटने वाला हूँ बेटा मैं। कुछ दिन और। बाबू, के सोच रखी है तुमने? बेटा, रिश्ता देख्या हूँ। इसका देखा तो बढ़िया है। देख के पक्का ही करया है, दोनों का। दोनों का के मतलब? बड्डा छोरा नौकरी लाग रहा है, छोटा छोरा BA में पढ़ रहा है। मतलब बाबू दोनों एक के घर में है? एक के घर में है बेटा। इसकी गैल तो मैं जम्मा भी ना जाऊँ बाबू। देख ले बाबू, किसे काम कर रही है। बड्डी बाहण हो के भी तन्ने तो मेरे बारे में अच्छा सोचना चाहिए, और तू है कि सारी मेरी बुराई करे जावे है। ना टिकण देती मन्ने, उड़े टिकण देगी? बेटा, ये अपनी भी बदनामी करवावे दोनों ने एक के घर में भेज के। ये नादानी छोड़ दो। बाप के घरां तो बेटी क्यूकर रह ले? बाबू, या बेसुरी है, इसने कोनी बेरा किसे चीज का भी। हाँ, तू तो घणी ए सुर आली है, दिखे वो तो। इब के ने घणी बोली ना, थोबड़े मारूंगा थारे। सीरियस नहीं ले रही। मैं रिश्ता पक्का करके आया हूँ, इन्हें तू तू मैं मैं आ री है। क्यां का रिश्ता पक्का कराया बाबू? तू मैं कहण तो लाग रही। तेरी चलेगी? हाँ, मेरी चलेगी। मैं अर या कट्ठी एक घर में कोनी जावां। बेटा, मैं पक्का रिश्ता कर आया और उड़े करूंगा। बाबू, इसने यार ये घणी अंगाई। मैं तन्ने कहूँ, जुकर तू करेगा ना, सही ए करेगा, गलत कोनी सोचे म्हारे बारे में। सोच, देख, हाँ। समझदारी की बात। एक बात बोल के समझदार होगी, वो कोनी इसमें ज्ञान गोबर का भी। तू मेरी गेले बतला। के बतलाऊं बाबू, मन्ने कोनी बतलाना। अरे घिया गेले ना खेले, फोड़ देगी। रायता बनाना है। सिर में मार ले इस घिया ने। इन छोरियां ने भी खा लिया। ससुराल में जाके न्यू मत लड़ियो। मैं जाऊँ या कोनी बाबू। कदे बेइज्जती करवा दो मेरी। हाँ, इकी तो ईंट धरवा दो यार, या ना जावे। बाबू तो ऊपर तो होकर चलेगी भी। जबान ने कंट्रोल में कर ले, डट जा, समझ गई? ना तो देख ले बाबू, तेरे आगे कितनी बोले है। मैं दोनों देख रहा हूँ। तो बाबू, मैं तो तेरी ए मानू हूँ, तेरी ए गेल हूँ। जबान तो कोई सी की भी ना रोक रही। जा, बना ले इसका, के बनाओगी तू? रायता ही बना लूंगी और तेरी चालण दूंगी? ये भाभी के फोन दियाइए, आड़ै बैठी ना रहिए। बाबू दिया होगा, ले बाबू। अपन तो भाभी आपके दिया ही। अच्छा, तेरी भाभी ने मैं देखा हूँ फोन। मन्ने राख लिए थे बाबू, थोड़ी देर चलान ताई दिया ही, के हो गया? समझ जा, बड्डी है तू। बाबू, इसने बोलण का कोनी बेरा, थमने ना बेरा है, कितने उल्टे जवाब दे मेरे ती। आड़े दे है, अगले घर ना दे। हाँ, उरे तो बेबे अगले घर बराबर नहीं हो जाएगी, फिर मैं दिखा दूंगी। मिलजुल कर रहियो, इतना कुछ ना हो। तन्ने तो समझदारी दिखानी चाहिए, बड्डी है तू। बाबू, बड्डी समझे जब ना, मानना है वा मेरी कोई बात? मैं तो मान रहा हूँ, मैं तो समझ रहा हूँ। फिर मैं थारे आगे बोलूँ कदे उल्टी? ए, मेरा आगे जुबान तो तेरी रुकती नहीं बेटी। तो बाबू, उससे तो बोलूँ, जो बोलूँ, थारे ते तो किमे ना कहती। मेरा आगे इतनी बोलण लाग रही, पाछे तो कितनी बोलती होगी ये। ठीक सै बाबू, मेरी है सारी गलती बस, और आगे तै किमे ना कहूँ, समझ के रहूंगी। शाबाश मेरी बेटी, तो यही उम्मीद थी मन्ने कि मैं सामान सुमून अपना ल्याणा हो बेटा, मैं पीसे दे दूंगा, अपनी ताई गेल चली जाइयो। फिर सामान तो ल्याणा ही पड़ेगा बाबू इब। हाँ, तो पीसे ले जाइए मेरे तो। ठीक सै। ठीक है। ले बाबू, दिया ना ये फोन। है मेरी बेटी, ले मैं दे दूंगा, न्यू ना जाऊंगा। ले अपना भी ले जाओ। ठीक सै बाबू, ध्यान रखियो अपना। ठीक है बेटी, जाओ। बाबू, नू उदास तो ना होया कर, इब तो सुख शांति रहती होगी तेरे घर में, लिकड़ गई दोनों। किसी बात कर रही हो बेटी, आंगली तै नाखून दूर कर रहा हूँ। बाबू, बस, इब तो नू ना उदास हो ना, मैं तो जाऊँ ही ना की, ताले कर दूँ, या ही चली जाएगी। ना बेटा, ऐसी और बात ना। तू ना जाओगी तो मैं भी ना जाऊँ, मैं क्या करूँ, मैं बाबू धोरे रह लूंगी। मैं जाऊँ फिर? बेटी। क्या करूँ जी? यार, मैं ना जाऊँ, मैं ना जाऊँ। देखियो बाबू कानी। बेटी, आड़े जिसे थारे उलाने नहीं आए ना, तुमने अपने बाबू की नाड़ ऊपर रखी, आगे ते भी नाड़ मत झुकाई। ना बाबू। है ना? मेरे दोनों अच्छे बेटे। ठीक है बेटी। ठीक सै बाबू, दवाई पानी टाइम पर लेता रहिए। मैं ले लूँगा बेटा, है ना? चल। और ठीक। और घणा फर्क मिला। और बेटा? सब बढ़िया जी एकदम। दिल के टुकड़े दूर दे रहा हूँ तेरे। कोई दिक्कत नहीं, टेंशन ना लो। कोई गलती हो जा, मेरे ताई बता दी, माफ कर दे। सही है जी, कोई गलती है ना? गलती नहीं, समझदार है। नादान है। जा। आइए मेरे बेटे। अपनी बेबे का ध्यान रखिए बेटा। ठीक है। मेरी बेटी, क्यों करूँगा ही देख लो। इन्ने के भरोसे जी लाग जाया करता। माँ, उरे मेरी माँ जा रही थी। घर नहीं है। माए। हाँ बेटा। देख ले, तेरी बिंदनी आ गई माँ। माँ। ओ, आ गई बेटी। ए माँ, ए उठ ले, उठ ले बेटा, उठ ले। ए बेटी, मैं तो बहुत बाट देखूं थी, घणी वार लगा दी तुमने। ए बेटा, दूधो नहाओ, पूतो फलो, थारी जोड़ी बनी रहे। खड़ी हो ले, तो उठ ले। उठ ले बेटा, उठ, खड़ी हो। दबवा ले माँ थोड़ी देर पां, के वो कित गया अक्षय? अक्षय तो आड़े था मेरे गेल, गया उसका तो ये काम सै, नाला कोनी काबू में, तो चल बेटा, आ जा। तो लिए ये भाई। ठीक सै माँ, मैं जाऊँ ड्यूटी पे। ठीक है बेटा, जा। लाडो, यो के है? माँ, यो ब्लाउज के लटकन है। अच्छा है, शीशे भी लागण लागे ब्लाउजां में? अच्छा, बहुत। ए बेटी। इब गए ने, एक मेरी भाण थी और एक मेरी थी, एक एक साड़ी दवाई थी मेरे बाबू ने। बेटी, मत लिया कर, मर्द माणस बेचारा दुखी हो जा, माँ हो तो फिर भी बाजार कर ले, हैं? माँ, हम कोनी कहंदे, वा ए बात है, बाबू ने तो बेटियां की मेर आया करे, नू होया करे कि यो भी दे दूं, यो भी दे दूं। यो भी थारा ही घर है बेटी, बता किस चीज की कमी है? थारा जो पसंद आओ, बाजार में तै जब ले आओ। यार, तो हम जमा मौज में है ना, तो हमने थोड़ी इतनी गरीबी देखी थी। कोई दुख हो तो बता दिए बेटी, हैं? ना माँ, क्या के दुख होंगे, इतनी प्यार तो रखा है जमा, सासू भी जमा माँ बरोबर है हमारी तो। क्या की कमी हो, कुछ तुम्हें चाहिए, हैं? बाजार तै ल्याणा हो, पीसे ले ल्यो। क्या है की कमी तो जब होगी ना माँ, जब हमने किसी चीज की जरूरत होगी, और हमने तो किसी चीज की जरूरत होती है ना, थम म्हारे ती पहले आगे तै आगे ला के धर दियो। लाडो, मैं खुद न्यू चाहूँ मेरी बेटियां ने कोई दुख ना हो। हाँ, और क्या माँ। अरे बेटा, मैं तो अपने बेटा ने धमकाऊंगी, थारे पै आंच नहीं आने दूंगी। अगर कुछ कह ना तो मेरे आगे बता दिए। ना माँ, जित म्हारी गलती होगी, हमने भी धमकाइए, हम के तेरी बेटी कोन्या? हे बेटी, तम अपने बाप ने, घर गली गाम सब किमे छोड़ के एक बंदे के पाछे आ रही हो, वो मेरे छोरे के। हाँ माँ, ज्यूकर तू हमने समझे ना, बहुत घाट ए होया करे इसी सासू जो माँ बरोबर बेटियां ने भी, बहुआं ने भी बहुत प्यार तै राखे। बेटी, मेरा तो यो है, अगर आड़े भी तमने दुख हो गया ना, तो मेरा तो जीना और ना जीना बेकार है। नहीं माँ, हमने तो जमा ए प्यार तै राखे है। नू बता दे, रोटी खाई के कोनी खाई, के तड़के की न्यू ए बैठी है? क्यूकर खा लूंगी मैं तेरे बिना? तन्ने खाई ना, प्रिया ने खाई ना, बता मैं क्यूकर खा लूं? हे माँ। उतरै ना मेरे घेटी तै तले। ना ना, क्यां नै उतरै थी, मन्ने बेरा है, एकली का क्यों जी करेगा? वो तो चले जावें दोनों जने काम पे, और आप घर ने एकले रहो फिर। ए बेटी, एक बात और बताऊं मैं तन्ने, छोटा बेटा है ना अक्षय, वो थोड़ा चंचल है, कुछ कह दे ना तो मेरे ती बता दिए, ठीक है? तो के बात होगी माँ, कुछ कह भी देंगे तो? सारा दिन बाहर काम करे हैं, थकान भी हो जावे, थोड़ी बहुत तो भड़ास काढनी बने है। काम धाम कुछ ना करता बेटा, कॉलेज में तै आके न्यू फर्राटे पर रहे कती। तो माँ, कॉलेज में पढ़ाई भी करनी पड़े है, उड़े भी थोड़े बहुत तो काम भी हो जाए माँ, पढ़ाई करनी, फिर गोली बत्ती दिया रै बेटी वो, मैं जाणू मेरा लाल है, मन्ने पैदा कर रखा है, बड्डा तो फिर भी समझदार है, ड्यूटी पै तै आके खेत में तै भरोटे भी लिया आवे। वो कॉलेज में जावे ना, मैं तो यही न्यू सोचूं कि वो काम ए करने जावे है, क्योंकि आवे तो शाम ने है, तो मेरे मन में तो न्यू ए चाले, जाके काम पे जा रहे हैं, थक के आवेंगे। बस मेरा तो कहना यो है, थारे आंख्यां में आंसू ना देखूं मैं बस। नहीं माँ, इतनी बढ़िया हमने माँ मिल रही है, वो भी कितने अच्छे हैं, हम क्यों रोवेंगे और क्यों म्हारी आंखां में आंसू आवेंगे? चल न्यू कर तू लाडो, खाना घाल ले, अपना भी और मेरा भी और प्रिया का भी है। ठीक है माँ। तीनों बैठ, एक थाली में घाल ले, ये कट्ठे खा लेंगे। माँ, मन्ने बेरा, मैं एक ए थाली में घाल के ले आऊंगी, टेंशन ना लो थम। न्यू कहूँ मैं, चाय भी बना ल्याऊं के गेले? जो तेरा जी करे। ठीक है। हे भगवान, इन बेटियां तै कदे दुख मत दिए, इनकी सदा रक्षा करिए प्रभु, मेरा तो यो ही है बस। नैना, ए सुणती कोन्या, एक कप चाय की कही थी। माँ, मैं रोटी बनाने लग रही थी, सब ने अपने अपने टिप्पण लेके जाने हैं। एक कप चाय दे दे ओए, तो तेरे आग लग गई थी। तो माँ, चाय तो खुद बना लेवे, न्यू होनी चाहिए कि और भी तो काम हो जाया करने कितने। आज शर्म नहीं आती? तेरी वा बेबे पड़ी पड़ी सोण लाग रही, उन्ने ठा दे। माँ, वो बीमार हो रही है, उसने क्यूकर कह दूँ? ओहो, याड़ै आण तै तो उसके बीमारियां लागे हैं, घर का काम ना करती माड़ा सा भी। तो माँ, घर का काम मैं भी कर दी हूँ, इतना वो ठीक ना होती। ठीक होए पाछे तो मन्ने भी ना करण देवे। क्या काम करा है तू? एक कप चाय ना प्याई जानती, तन्ने मेरे लाड देखे हैं? माँ, जब सुबेरे चाय बनाई थी, जब तो पी कोन्या। अच्छा, तू बताओगी मन्ने? तेरी शिक्षा मानूंगी मैं? मेरे घर में मन्ने कद पीनी है, कद ना पीनी। तो माँ, इब बना दूंगी थोड़ी देर में चाय, जब पी लिए। पहले मैं रोटी बना दूं। बनाओगी तो क्या एहसान करेगी? नंगड़ घर की, तेरा बाप क्या कह था? अक आधा किल्ला बिकेगा, जब है ना, सब काम कर दूंगा। क्या करया? हैं? माँ। आगी दो चीथड़ियां में अड़े। बेया, मन्ने तो ऐसा हो रहा, मैं याड़ै नौकरानी आ रही हूँ। ना माँ, हम तो तन्ने कुछ कहंदे भी कोन्या, और तन्ने पहले बेरा था कि म्हारा इतना ब्योंत कोन्या कुछ देण का। तेरा बाबू तो बहुत लंबी लंबी हाँकै था, दिख्या नहीं उसने, नौकरी वाला छोरा है। माँ, तू नू ना बोले। देख, तू तो घणी प्यार के स्वभाव की है, हमने कितनी प्यार तै राखे है। अरे म्हारे नू ताने मार मार के भूंडी ना बने माँ। या भड़क भी तम मन्ने दे दी, मैं तो बहुत अच्छी लुगाई हूँ, मन्ने तो बोलना भी ना आंता, आई समझ में? और लुगाई की ढाला होती ना, ले कामड़िया लेती तमने। माँ, बोलण तै बढ़िया, ताने मारण तै बढ़िया तो मार ए लेती म्हारे। मार ए लेती थारे। खा लिया दिमाग कती। दुनिया की बहुआं ने देख ले, इतना तो धन ल्यावे हैं और छिकमा काम करे हैं। तो माँ, काम तो हम भी करे हैं। के काम करो? गधी काम करो, एक कप चाय तो प्याई गई ना। माँ, इब बना दूंगी थोड़ी देर में। बना दूंगी। जा मेरी तलाकण, खा लिया खून, ठा दे उस सांडनी ने, पड़ी वा बेहोश होई। भाई, यो है काम म्हारा, थारी दवाइयां पे इलाज करवाए जा। पीसे फूक दिया कदे, सारे पीसां कै आग लगा दी। करना ना धरना ना कुछ। बत्तख से मुंह आली दोनों की दोनों। आए प्रिया, पड़ी है, तेरी तो नींद पूरी ना होती। माँ, मैं के शौक में पड़ी हूँ, थमने भी बेरा है, बीमारी का शरीर हो रहा है। तेरी बीमारी पूरी ना हो म्हारे पे, हर टाइम बीमार। तेरी बेबे हूँ काम ना करती, तू चारपाई तोड़े जा है, बाहर वे सारे डोबरे पड़े हैं। क्यों ना करती काम? के काम करे है? काम तो होए है, इब एकली ने सारा काम हो जाए है तो वार सवेरे भी हो जाए। के खेत में गेहूं काटने हैं? घर का भी ना हो थारे पे। तो माँ, पहले सारा काम थम ए ना करया करते, थोड़ा बहुत ही हाथ भी बटवा सको, मजबूरी हो जा तो। ओहो, तमने न्यू ब्याह के ल्याए थे अक मैं थारे आगे धंधा करूंगी? के बात माँ, बेटा का ब्याह कर दिया तो इसका मतलब नौकरानी थोड़ी लिया है। पर काम में क्या करो हो तुम? तो हारी बीमारी में तो काम करना भी पड़ जा, कौन सी बड़ी बात होगी? क्या 24 घंटे बीमार पड़े रह, कदे ठीक नहीं होवे? बहानेबाजी तो मैं कर ना रही माँ। मन्ने तो तू निरी फंडण लागे है। फंडण होऊं ना तो भाज भाज डॉक्टरां के ना जाऊं मैं। खा क्यूकर ले तू इतना सारा? क्यों माँ, ना खाण ने के मरना है मन्ने? तो जितना खाओ ना उतना काम भी करया कर। काम करया करती माँ, पर इब कोनी हिम्मत, कोनी करया जा। म्हारा तो आगे तन्ने कितना ना कुछ करया, और यो जो काम है ना, इसने तो पां के बांध के न्यू मार दूं। सुन गी बात, काम में के है? तो फिर करो क्यों ना माँ? क्यों करूं? तुम ल्या क्यां ताईं राखी हो? बस तो फिर, जब तुम ठीक ठाक होके ना कर सको, तो मैं बीमारी की हालत में काम क्यों करूं? बात खत्म। बूढ़ी हो रही हूँ, थारे कोडे थी ना, जब तन्ने भाज भाज करया करती सब कुछ। आदमियां की न्यू जबान ना लिकड़या करे माँ। अच्छा, जमाना की लिकड़ै, जो तेरी लिकड़ रही। और दे बे आ, बैठी अर मैं खड़ी हूँ, खड़ी हो ले। फिर बैठ जाओ, मैं के नाटू हूँ? बैठ जा, न्यू भी नहीं कहती, बैठ जा। क्यूकर आंख्यां ने काढण लाग रही है? के मेरे तै राजी खुशी की पूछण आए हो, जो न्यू कहूँ माँ बैठ जाओ? के पूछूं? जब तै तू म्हारे घर में बड़ी है ना, जब तै खर्चा खर्चा बढ़ा है म्हारा। तो माँ, थारा तो किमे लगाया कोन्या, मेरा बटेऊ कमावे है तो लगा दे है। ना, वो मन्ने ना जाम्या, वो तन्ने जाम राख्या है। ए माँ, ठीक सै, मेरे सिर में दर्द तो करे ना, दवाई ली थी, दो घड़ी आराम करूँ थी। काम के बताते थारे सिरा में दर्द हो जाए है। माँ, क्यों किच किच करती? मत भरया कर या फंड, कर लिया कर, फूक लिया कर किमे। इस मांस ने ना कुत्ते भी ना खावे। तो थारले ना खांगे के? म्हारले ना खां, क्यों खांगे मेरे ना? मन्ने तो भतेरा कर लिया अपने टाइम पे। बस तो फिर। अरे मेरे बेटे ने मैं मौज करण दी छोड़ रखी हूँ। तो इब थारा टाइम राम का नाम लेण का है, वो लिया करो। राम का नाम भी ना लेण देती, तुम दोनों बाण सकते है। क्यों? बीच में डिगड़े तोड़ दो हो, क्यों? बस रहण दे माँ। ज्ञान तो तन्ने सारा है। पड़ जा जब, पड़ जा, पड़ी रह, फंडण। सोऊंगी, आप के सोचो, न्यू आके ताने मार दोगे तो उठ के काम लाग जाऊंगी? कती भी ना लागूं। आण दे छोरे ने, मन्ने भी तेरी देही नहीं रंगवा दी ना, तो मैं भी नहीं हूँ। ठीक सै माँ, जा। बेरा ना। तेरी जिसी माँ होवे, बेटे सुख तै ना बस सके। नैना। बेबे, आराम कर लेती, क्यों उठ के आई है? आए। तू आराम की बात करे है, काम तन्ने इसे कर राखे हैं, अक मन्ने घर तै लिकड़ना पड़ेगा। मन्ने किसके गोली मार दी? किसी बात करे बेबे? मेरे मरवाओगी गोली तो, और किसके मार दी? एक बात बता, तन्ने नू बेरा मेरी आसंग कोन्या, कोनी काम बनता मेरे पे, तो तू टाइम पे नहीं कर सके काम। ये भीतर का तो किसने देखा है, तेरे कमरे में किम्मे बिखरया हो चाहे, ये बाहर आंगण में बर्तन जूठे पड़े, वे धो अर पहले। मैं ना तेरे ते भी ना कहती, सारा काम अपने आप पे कर लूँ। अरे काम तो तू सारा अपने आप करे है, पर टेम होया करे हर काम का। न्यू थोड़ी है बाहर भांडे पड़े हैं और तू भीतर साफ सफाई में लाग रही है। पहला बाहर का ही काम होगा। एक बात बता, भीतर के कपड़े कपड़े ठा के झाड़ू पोछा करके जदे तो बर्तन धोऊंगी बाहर जाके। न्यू ना होया करे नैना, पहला रसोई की साफ सफाई जरूरी हो है, और बुढ़ी का तन्ने बेरा है, उसने तो फिर बस बहाने चाहिए। वा भीतर के तेरे कमरा में बड़ के देखेगी के बिखर रहा है और के ना। अगर मैं रसोई का पहले कर दूँ ना, फिर न्यू कहते भीतर तो गू खंडाए रखा है और बाहर का चमका देवे। तन्ने तो कोई कुछ ना कहते बेबे आके ने, पर माँ सारे दिन मेरे पीछे लागी रहे है। तो काम कर लिया कर ना तावली तावली, पहले किमे कहा करती, पर इब तू वारी करे है काम। बेबे, वो तो मैं तेरे ते बताती ही कोन्या, ना कहे तो पहले भी करती अर इब भी है। ए, ठीक सै, फिर आप ही क्यों मौका देवां? मैं ठीक हो जाऊँ हूँ। 15 एक दिन की दवाई और दी, आराम तो लागे है थोड़ा बहुत, फिर लाग जाऊंगी मैं भी उठ के। तन्ने क्यों सुनावां, नू बता। कोई बात ना बेबे, तू टेंशन ना लेवे, मैं अपने आप पे कर लिया करूँगी। और कोन्या दूँ आगे तै कहण का मौका। बाबू तै बात हुई थी? हुई थी, ठीक ठाक ही पूछा था बाबू, मन्ने बताई ए कोन्या। मन्ने कह दी के आराम है। हाँ बस, खामखा उनका भी चिंता हो। कर ले जा बे बर्तन धो रे, देख खुड़ के आ रहे, मन्ने लागे वा ए लाग गई बर्तनां का। हाँ, लागे थी और कट्ठे करती होगी, ल्याण लागे। पाणी का गिलास तो पीवे कोनी खुद तै, मन्ने बुलाओगी पाणी पीण तै भी। जा, बाबू ने फोन कर लियो, आप तो करता कोन्या। हेलो। हेलो। राम राम बाबू। राम राम बेटी। ठीक सो? हाँ बेटा, तेरी तबीयत किसी है? हाँ बाबू, बस ठीक सै। नू है, घर का काम तो छुटवा रख्या है, बाकी आराम है। रेस्ट करण की कह रखी बस डॉक्टर ने। अच्छा और बेटी, बाबू? मैं बीमार हो रहा हूँ, मैं सोच रहा हूँ तू आ जाती। हाँ बाबू, वो तो मन्ने आवाज ते ही बेरा लाग गया। बाबू, नू था, मेरा आया तो के फायदा, मेरा काम तो छूट रहा है जमा, काम मैं किमे कर कोन सकदी। अर नैना आओगी तो उरा का काम खुंड जाएगा, थमने भी बेरा है बाबू, कौन बहुआं ने छोड़े है। तो मैं नू सोचूं थी थम आ जाओ ना बाबू उरे। वो भी एकले हो उड़ै, कोई दिन इसा जी लिकड़ जाएगा, बेरा भी कोन लागेगा। बेटी, छोरी का अच्छा कोना लागे। बाबू, अच्छा तो किम्मे भी ना लागे, पर मजबूरी में करना भी पड़ जा। आ जाओ। बेटा, थारा बड्डा कुणबा है। बाबू, बड्डा न के देवराणी जिठाणियां का कुणबा थोड़ी सै। मैं न्यू करूँ, थारे बटेऊ तै बात करूँ हूँ, देखां। ठीक है बेटा। ठीक सै बाबू, उन तै बात करके बताऊँ थमने। ठीक है। ना हिम्मत ना तो वे लेण आ जाएंगे। ठीक है बेटी। ठीक सै बाबू। बात करके देखूंगी, देखां बाबू उरै आ जाएगा, म्हारी भी चिंता खत्म हो जाएगी अर बाबू की भी सेवा पाणी हो जाएगी। एकला दुखी पांदा रह, अर न्यू करूँगी, माँ तै बूझ लूँगी, झिझक तो करेगी, पर के गड़बड़ मचा रही? किम्मे ना, लो थम आ ए गए तो। मैं न्यू कहूँ थी, बाबू का फोन आया था, हालचाल बूझै था, अर आवाज भी इसी आवै थी, घणी तबीयत खराब है बाबू की, तो मन्नै बुलावै था फिर। तो तबीयत खराब है तेरे बाबू की, जा आ, नैना रही आड़ै, चल जा, काम की दिक्कत है? मैं जाण की कोन कहंदी, मेरी तबीयत इसी रह है, और वो भी डॉक्टर ने जमा बेड रेस्ट बता रख्या है, किसा काम होगा मेरे पे? वो मैं न्यू सोचूं थी, बाबू उरै आ जा तो वो है, इतना काम भी ना बढ़े, और खाए जा अपने बीच में, के न्यू की थोड़ी है किम्मे बाबू फालतू मांगे है, बाबू की भी सेवा पाणी हो जा। म्हारे भी 24 घंटे चिंता रह जा है, अक एकला है, किम्मे खाया है कि ना खाया, के ढंग है के नहीं। तो आप माँ तै बात कर लेते एक बार। चल, मैं कर लूँगा बात। तो बुलाणा तो बुला ले, तो बूढ़ा आदमी उड़ै एकला के करूँ, तो दुखी हो जा। माँ तै बूझ लो, ठीक ना लागा, आपने बेरा है सारी। अरे, किम्मे कोनी कह माँ, तू क्यों टेंशन ले रही है? मैं कर लूँगा बात। ठीक सै, कोई ना, पर फिर भी बूझ लो ना, न्यू भी दिमाग में आ जा, म्हारे तै बूझे बिना ही सब किम्मे करण लाग गए। चल, पूछ लूँगा मैं, टेंशन ना ले तू। दवाई ले ली थी तूने? हाँ, ले ली। बेटी नैना। बाबू। हाँ बेटा। नमस्ते बाबू, ठीक है? बेटा ठीक के हूँ, बीमार हो रहा हूँ। चल भीतर। चल बाबू। और बाबू? राम। वो ठीक सो? दया। खत्म हो गया ये। ये बुखार हो गया भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत ही ज़्यादा बन। फिर दवाई पानी ली? दवाई कौन दिवावै था? एकला हूँ हो गया। कोई बात कोनी जी, आड़ै दवा ल्यावांगे। बाबू, हम के आ गए, पर तू तो जमा ए अपना ध्यान ना राखता म्हारे बाद। बेटा, बुखार हो जाए, बीमार हो जाए, के करें? एकला आदमी कर भी के सकै है। ओए ना। आगे पीछे होए तो भी ठीक है। न्यू तो आया हूँ, पर या तो बात हुई थी। कोई बात कोनी बाप, चिंता ना करो, आराम से दवाई पानी दवा देंगे। हाँ बेटा, दवा दियो दवा। तो कहण तो लग रहा है जी, दवावांगे दवाई भी, ये बाबा आराम करो, पर किम्मे बढ़िया बना दे बाबू खातर। ठीक है। ठीक सै ना? चाय बना ले बेटी। हाँ बाबू। चाय बना लेंगे, क्या दिक्कत है? मीठा थोड़ा कम डाल। ठीक है बाबू। के हो गया माँ? शर्म तो आवै नी तन्नै, किते रिश्तेदारी में जा रहा, दो केले की फली तो लेके चल पड़ा, खाली हाथ आ गया। माँ, के बात करण लग रही है? पहले बीमार है, ऊपर से ये बात करया करेगी। के हो गया फिर ना लाए तो? खाली भी आ रहे हैं। और बेटियां का तो कती नहीं बड़या करे। क्या ही कमी अपने? सब किमे तो है। अपना तो सब किमे है, क्या ही कमी ना है, पर यो मरे ओड़ बाहर है के खाली आ गया हाथ लांता। माँ, थोड़ा तो सोच ले, तो कहण लाग रहा तेरे तक में। तो कौन सी गलत बात कहूँ भाई? माँ। ठीक सै माँ, कोई बात कोनी। म्हारा तो पूरे सोना कढ़ यो, इन्हें बेरा है, बूढ़ा लोग हो रहा है, इतनी तो अकल होनी चाहिए। माँ, ले आवर, इब तो बीमार हो रहा है मेरा बाबू। अरे, जा मेरी कुछ ना ले आया। अरे बेरा ना, तो जाके बना ले। माँ। के माँ? मन्ने समझाते रहो, मैं। ठीक सै। कोई नहीं, आप तो मेरा बुरा ना मानियो। माँ ने बस माँ। ना, खुश रहो। कितनी देर की? हाँ, चाय पानी की मैं ये बात चल रही। किसी चाय पानी भाई? माँ ने भाई बात उलाहने तो फुर्सत मिले जब तो। माँ के उलाहने दे? मैं क्या उलाहने दूँ? जायज बात कहे तो उलाहने। माँ, ये जायज बात ना है। आंदे बोली, खाली आ गया, शर्म कोनी आई तने? लेके नहीं आ सकता? किसी बात करा, माँ चार कहना ऊपर जात ले होगी के? बेटा, सोच समझ के ब्याह कर ले। ए माँ, ब्योंत के लो यार सब किमे, मैं देख ले। अरे दवाई के पीसे कोन पाट रहे, उड़े एकला पड़ा है। दो फलियां में के ब्योंत होगा भाई? ओ जा माँ, रहने दे। आदमी सा भी हो, टेम तो। कोई ना बेटा। जाण दे, मत कहो। रहण दे माँ। बेटा, झगड़ा मत करो, गलती मेरी है, ल्याणा चाहिए था मन्ने, लेकिन के करूँ, तबीयत इतनी खराब है। कोई ना, माँ का थोड़ा स्वभाव ही, सामने कह दे है, भाई तै पूछ करके के सुणा दे है। लड़े जा मर गया। हमने तो कह दे मर जाओ, बताओ, मर मर के कह दे है। मन्ने बुरा ना मान। कोई ना, बुरा मानी मैंने, थोड़ा आपने बेरा है, बुढ़ापा में दिमाग इसा हो जाया है। भाई, मैं किमे ल्याऊं बाहर तै, करो बातचीत। मैं लोट लूँ बेटा थोड़ी देर। लोट लो। प्रिया। भाई, ऊपर तोड़ ले भाई ना। क्यों है बेटा? क्या बताई डॉक्टर ने? माँ, के बूझेगी? भाई, लेट जा। चिंता, चिंता में। लेटता है यार। उड़ै हॉस्पिटल में लेटे लेटे कड़े सी होई भाई। बड़ी कमर मसल दे रे। माँ, मैं तो कह रहा के मसल दूंगा, तन्नै न्यू बेरा है। डॉक्टर ने के बताई है? के बताई, बता तो दे। ऑपरेशन होगा भाई का। क्यां का? माँ, तन्नै के बेरा कोनी, कै दिन हो गए थे, खाया पिया पचा था, डॉक्टर ने बता दी, लीवर खराब हो रहा है। अर माँ, 12 लाख रुपये लागेंगे। इब तू बता, कित तै होंगे रुपये? इतना पैसा कित तै ल्यावांगे भाई? कित तै ल्यावांगे? इतने की बात करें, अपणे पै 2 लाख रुपये कोनी हो। न्यू बेरा है, गाम में पहले कर्जा हो रहा है, मामा और पे ले रखे हैं, अर यो घर लोन पे चल रहा है। फिर के इलाज कोन करवाओगे माँ? किसी बात करण लाग रहे हो? इलाज तो करवाना पड़ेगा बेटा। फिर न्यू किस तरह को, कित तै होंगे इतने रुपये? कुछ तो जुगाड़ करेंगे बेटा। कोई ना बेटी, चिंता मत करो, हो जाएगा जुगाड़। बाबू, एक तो इनकी बीमारी की चिंता, ऊपर तै न्यू कहण लाग रहे रुपये कित तै बणेंगे। न्यू बताओ किस तरह इलाज होगा? क्यों बाबू बेटी दोनों डोंडरे करे हो? कित तै ल्यावेगा यो? ए माँ, तुम्हारे टूक पड़े। तू कितने डट जाया करे। टूक पड़े, टूक पड़े, यो टाइम तो देख लो के है। के झूठ कहूँ भाई? बता, ये नंगड़ धोरै सै के माँ? कोई ना माँ, मेरा बाबू तो नंगड़ है, पर थम तो अपने बेटे का इलाज करवा लो। वो तो हम करवावांगे। माँ, ले माँ मांग के। बेरा पाटेगा, कोई रिश्तेदार काम ना आवे भी। देख्या था पीछे, जब मकान खातर रुपये मांगे थे, बाबू, सारे नाट गए थे। म्हारे घर में पहला ही घणी दिक्कत परेशानी चल रही, थम अपने घर में चले जाओ। किसी बात करे तू? ठीक कहूँ मैं। पागल हो रही के? बाबू, चले जाइयो आज थम। ठीक है बेटा। भाई, आराम कर तू, मैं बात करूंगी तो गाम में रुपया की। लेटा दे भाभी। सही भाई, किमे आराम? आराम है, पहले तो घणा है। पहले तो आराम में चाहिए भाई। आराम में तो चेहरा ऐसा ठीक सा लग रहा है बेटा। तो माँ, ऑपरेशन हुआ है। हल्दी करके लाई बेटी? हाँ। लस्सी लिया, दूध के। भाई, किसी बात करे है? डॉक्टर ने दूध बता रखा है, बोले लस्सी लिया, हमारी भूल जाओ थोड़े दिन। सब मोल का हुआ। हाँ, ये थोड़े दिन भूल जाए इन चीजां ने, जो बता रखा है वो लिया करे। चलो, बढ़िया हो गया, ऑपरेशन हो गया, ठीक हो गया। माँ, ऑपरेशन ने तो 2 महीने हो गए, इन्नू लगा ले, देख ले, डॉक्टर साहब नाट गए थे। ऑपरेशन के बाद भी भरोसा नहीं है, वो तो भगवान का शुक्र है कि के अच्छा कराड़ा आगे आ गया। यार दोस्त इसे में। या तो सही भाई। पैसे बाप भेज दिए, आज तो आया नहीं अगला। या बाहर रहे ना भाई वे। भाई तो कौन है? और शायद इब दिवाली पै आवैगा। उन्हें बेरा पाट ग्या किते तै, फोन मारा मेरे धोरै, बताई मैंने उससे, बोला भाई इब्बे ले, कहण तै पहले ही रुपये गेर दी उन्हें। दिवाली पै आवै तो भाई जरूर लेके आना। हाँ भाई, कह दूँ उसने मैं। और वो भी वो बिना ही कहे आ जाएगा। बाबू। हाँ बेटा। राम। ठीक है, खुश रह बेटा। कोई ना बेटा। फेर आ गया। जब तै म्हारे घर में बड़्या ना, म्हारा घर तो नरक बन गया कत्ती। माँ, कितने नहीं टिका तू? ये कहण लाग रहे, नू तो देख ले। ए, इसे माथे ताला लाए थे थारे दोनों के, जैसे मेरा बेटा मर के बच्या है। अरे इसके उसमें तो वैसे मर जाओ, कुछ फर्क ना पड़ता इसका। माँ, नू तो देख ले, के टाइम चल रहा है, के घड़ी है, कौन कित आ रहा है, के बोलण का। बेरा मने, सुनी, घणी शिक्षा मत दे। जिसा आ रहा, चुपचाप उल्टा हो ले। जमाए पागल हो रही माँ, बोलण के लाग रही, तू देख लिया करे। घणा मत बोलो ना, मारूंगी उल्टे हाथ का। बाबू, तू क्यां नै आया था? फोन पर पूछ ले हाल चाल, क्या जरूरी था? बेटा, बेरा लेण आ गया था, फिर? भूल जाऊँ। तेरा बेरा लेना जरूरी था? बाबू, फोन भी कर सको थे, फोन पे भी हालचाल पूछे जा सके थे। ए माँ, मसां तो आराम होया। फिर बात कहेगी ना, हमारा दिमाग को खराब हो जाएगा। खामखा उलाहने दे माँ, ठीक है, नसीब कर्मा की बात हो सब। मेरा संजोग जुड़ रहे ना, उड़े ब्याह हो है। ये गरीब सैं बेचारे, के गलती, न्यू बता। रहने दे मन्ने, सुन गी बात, इसने हराम की खाण की आदत पड़ रही है। जब बेशर्मी पी बैठा है, इतनी सुणे पाछे भाज जावै है। ए माँ, जब तक किमे ना बेरा हो ना, तो बोल्या मत करे। तू चुप रह। तन्ने बेरा है के माँ? अक्षय। ना तन्ने बेरा सारा। फालतू बात करण लाग री। रुक जाओ। कुकर लाग रहा जाड़ काढण। देख बैठा है, देख इबे सुणन लाग रहा, घर में कड़ा करवा। ए माँ, चुप हो जा बस। मैं ना हूँ भाई चुप। तन्ने भी बेरा है। आज यो सै ना, किसकी वजह तै? इसके दोस्त की वजह तै। अरे भला हो उनका बेचारा का। माँ, वजह का तन्ने बेरा ए कोनी। जो मन्ने कहाणी बता दी ना, उस पे विश्वास करे बैठी है। चुप रह, बड़ा लपर लपर। माँ, चुप तो तू हो जा। घणे हाथ में चला पट्टा गई पे। मजबूर हो रहा हूँ किमे मैं। ठीक है। ना मार देगा। बेटा अक्षय। ए माँ, तेरे तै राम बचावै। बेटा, कुछ मत कर, मैं चला जाऊंगा। प्रधानमंत्री, तू चला जा। माँ। कोई फायदा कोनी चुप होण का। अगर मैं आज भी चुप रहा ना, तो माँ के बेरा के के सुणा देगी। अच्छी बात नहीं बेटा। ना भाई, तन्ने बेरा है, ऑपरेशन में जितने रुपये लागे ना, सारे इनने लगाए हैं। लगाए हैं। मत बक कुछ बेटा। ए माँ, झूठ बोलूं मैं? भाई की कसम खाऊं मैं। कसम खाने की कोई जरूरत ना है, आई समझ में? जानू मैं इसने। हम इतने माँ, रुपये कित तै ले? किसी बात करण लाग रही? कितना देगा यो? कितना देगा? तन्ने बेरा है, पुराना घर था और उसमें कितनी आस जुड़ रही थी, यो घर कोनी बेचना, वो घर भी बेच दिया। और बेरा क्यों छुपाई या बात? के इनने ना बेरा पाट जा। भाई, मन्ने तो भरोसा नहीं होता। माँ, तन्ने भरोसा होगा? मन्ने तो ऐसा लगता तू झूठ बोल रहा है। तेरी खुद की औलाद की सूं खा ली मन्ने, और तो भी न्यू कह तू झूठ बोले है। ए बताऊं माँ, तन्ने भरोसा जब हो जब बूढ़ा मर जाएगा, इतना भरोसा कोनी होता। न्यू कोनी देखा है। कसम खाण लाग रहा मेरी, अगला स्यामी बैठा है और के सबूत? उजड़े बैठा है, रोडां पर रोटी मांगे है, ठीक है। इसतै बढ़िया तो भाई मन्ने मर जाण देंदा। माँ आड़े टिकण कोनी दे इसने, उड़े किमे रहा कोनी बूढ़ा बेचारा पे। भाई, मैं भी मजबूर हो रहा था, इन्ने कसम दे दी थी, यो जिक्रा नहीं करेगा, ये बता के करता। मैं तो बता सका था भाई। अरे भाई, जब सर पै हाथ धरवा के कसम ए ले ली, तो किस तै बताऊं, किस तै नहीं। पर आज तो माँ ने जीना हराम कर दिया, के करूं? फिर बेटा, या बात के छिपाण की थी, मेरे आगे बता दे भाई। ए माँ, ये भीतर दिल भी तो दे रखा भगवान ने, थोड़ी बहुत तो सोचती। भाई, मन्ने के बेरा था? हाँ माँ, बेरा था। हाँ बेटा, थारे तै दूसरा मन्ने दिखे कौन है? के करूँगा वो घर बार का, के करता मैं उसने? और बाबू, बात सुणे। रहो बेटा। इब आड़े रहना है, चाहे माँ किमे कहंदी रहो। ना बेटा, आड़े रहेगा कती आराम तै, मैं ना कहूँ कुछ। चला जाऊंगा बेटा, रह लूंगा मैं। ना, ना। ना, ना चौधरी साहब, मैं हाथ जोड़ के माफी मांगू, मैंने बहुत बड़ी गलती कर दी। ना, ना चौधरी, कुछ नहीं, मैं नाराज कोनी। माँ, आदमी का दिल बड़ा होना चाहिए, इसमें ना देखना चाहिए यो गरीब सै। या बात तो बेटा ठीक कही, मेरे वारी समझ में आई, आज के बाद तन्ने कोई उलाहने का मौका नहीं मिलेगा। बढ़िया है माँ, ना मिलेगा तो। ले जा, तेरे पापा ने रोटी खुआ दे। चलो बेटी, ले चलो।